आरो मैं प्रभु के वचन ले हो पवित्रता आरो हमनी मन पवित्रता जीवन जापन किरकम करेक लगे और पवित्रता किरकम रहेक लगे ओकर विषय लेकिन कईटा मैं पद ले हो और पद के मैं पाठ कर देबो और हो सके ई पद में हमनी मन जाने के ले पाइला और अपने मनो ई पद के लेवे के ले परमाई। মই পাঠ कर देहो এব্ৰী 12 অধ্যায় 14 পদ। আৰু সকলোৰে অহিতে ঐক্য আৰু যি পবিত্ৰতা বিনে কোনেও প্ৰভুৰ দৰ্শন নাপাব, সেই পবিত্ৰতাকো খেদি যোৱা। 1 পিতৰ 1 অধ্যায় 15-16 পদ। তোমালোকক আমন্ত্ৰণ কৰা জনা যেনেই পবিত্ৰ, তোমালোকৰ সকলো আচাৰ ব্যৱহাৰ তেনে পবিত্ৰ হোৱা, কিয়নো লিখা আছে, তোমালোক পবিত্ৰ হোৱা, কাৰণ মই পবিত্ৰ। পবিত্ৰতা আৰু ঠিক অহে কথাটা करंथिया में है, 2 करंथिया 7 अध्याय 1 पद में यहाँ कहते, এই হেতুকে হে প্ৰিয়বিলাক, সেইবোৰ প্ৰতিজ্ঞা পোৱাত আহা আমি শৰীৰ আৰু আত্মা সকলো মলৰ পৰা নিজকে শুচি কৰি ঈশ্বৰলৈ ভয় ৰাখি পবিত্ৰতা সিদ্ধ কৰোঁ। আৰু ঠিক আৰু লেবিয়া পুস্তক 20 অধ্যায় 26 পদ में অহে কথা লিখা है, তোমালোক মোৰ উদ্দেশ্য পবিত্ৰ হ'ব লাগে, কিয়নো মই যিহোৱা পবিত্ৰ আৰু তোমালোক মোৰ হ'বলৈ মই তোমালোকক আন জাতিবিলাকৰ পৰা বেলেগ কৰিলোঁ। Praise the Lord. আৰু সেয়া আমাৰ আমি মানে স্পষ্ট পাতি পবিত্ৰতা বিষয় লেকিন पवित्रता जीवन যাপনটা মানুষের জীবন में किसान होइला हमनी मन स्पष्ट पाती बाइक द्वारा जे हमनी मन के आचार আৰু ব্যৱহাৰ মান हमनी मन ঠিক হ'ব লাগে। यहाँ कहते সকলো আচাৰ ব্যৱহাৰ, সকলো মল, লেতেৰা মল, हमनी मन के जीवन से जिटा लेतरा मलटा आहे ओ मल तक हमनी मन के निकलाइक ले कहते, साफा होइक ले कहते। परमेश्वर के राज्य में हमनी मन के राज्य में जाइक ले होले तो हमनी मन নিজৰ জীৱন के पवित्रता কাইরকুন জীবন যাপন कराटा प्रभुए ভাল पाइला। Praise the Lord. आरो वहाँ हमनी मन जाने के लिए पाथी, बाइको में जाने के लिए पाथी जे लेतरा मल से हमनी मन के জীবন में যদি লেতেৰা বস্তু ব্যবহার করবই বা কোনো একটা हमनी मन লেতেৰা ঈশ্বরে জনটা নাই চাহেলা, জনটা हमनी मन के जीवन में জনটা লিখলে নাই খোঁজেলা, ঈশ্বরে জনটা ঘিন করেলা ঈশ্বরে, আর ও ঘিন कराटे যদি हमनी मन ব্যবহার করবই খাবই হলে তো ঈশ্বরে हमनी के जीवन में নিপাহ নাই করি। ওটা কারণে कहते সকলো লেতেৰা মল से हमनी मन पवित्रता होइक लगे काइकुन कहते और साफा होइक लगे काइकुन कहते कि कि ঈশ্বর के बनाल मंदिर है के हमनी मन के যেখানে ঈশ্বরের সৃষ্টি करले और ईश्वर के चर्च होले तो हमनी मन है कि एक झन हमनी मन परमेश्वर के चर्च है कि। और যদি মই एग्जाम्पल हिसाब आपने मन के मैं कहे के लिए जाता हूँ जे जी घर में हमनी मन रहिला, যেটা रूम में हमनी मन रहबই আর ও रूम में যদি একটা মুরগি পয়চ কোনা है আর ও মুরগিটিকে যদি हमनी मन পচালটাকে যদি সাফা নাই করবই আর ও रूम में যদি রাহেক পারবই জানো, সেরকমে परमेश्वरे हमनी मन के এই হৃদয়টাকে সাফা খোঁজেলা আর हमनी मन के জীবনটাকে সাফা খোঁজেলা। हमनी যদি লেতरा মল से हमनी সকলো स्वभाव चरित्र से जितना भी बेया स्वभाव चरित्र से हमनी मन भाइचकुन परमेश्वर के नजदीक में जब होले परमेश्वर हमनी मन के अपनाई और प्रभु हेटाई चाहेला। यहाँ बाइको में स्पष्ट हमनी मन पाथी और बाइको अपने मन पाइड़ देख पाए मैं जी जी बाइक को कहलो और এই बाइको के द्वारा अपने मन के जीवन में, अपने मन के परिवार जीवन में, व्यक्तिगत जीवन में अपने मन लाभ होइक ले परमाई और अपने मन के जीवन में সকলোকে प्रभु के रास्ता मन के देखुआइक ले पारबाई और जितना कोई है प्रभु के रास्ता मन के देखुआइक ले पारबाई। और मोर विश्वास है ई बाइक कर द्वारा अपने मन के जीवन में कथा करी और अपने मन के जीवन में ईश्वरे बात करी। मोर विश्वास है निश्चय अपने मन के जीवन में सक्सेसफुल होइक ले पारबाई ई बाइक कर द्वारा। Praise the Lord, hallelujah, thank you Jesus.